अत्रे पुत्रतया पुरा त्वमनसूयायां हि दत्ताभिदो जातः शिष्यनिबन्धतन्त्रितमनाः स्वस्तश्चरन् कान्तया दृष्टो भक्ततमेन हेहयमहीपालेन तस्मै वरान् अष्टैश्वर्यमुखान् प्रदाय दधित स्वेनैव चान्ते वधम् सत्यं कर्तुम् अथार्जुनस्य च वरं तच्छक्तिमात्रानतो ब्रह्मद्वेषी तदाखिलं नृपकुलं हन्तुं च भूमेर्भरं सञ्जातो जमदग्नितो भृगुकुले त्वं रेणुकायां हरे रामो नाम तदात्मजेष्ववरजः पित्रोरधाः सम्मदम् लब्धाम्नाय गणश्चतुर्दशवया गन्धर्वराजे मनागासक्तां किल मातरं प्रतिपितुः क्रोधाकुलस्याग्नेया ताताज्ञातिकसोदरैः सममिमां चित्वात शान्तात् पितुस्तेषां जीवनयोगमापितवरं माता च ते ताद्वरान् पित्रा मातृमुदेस्तवाहृतवियुद्धेनोर्निजादाश्रमात् प्रस्थायाथ भृगोर्गिरा हिमगिरौ आराध्य गौरीपतिं लब्ध्वा तत्परशुं तदुक्तदनुजच्छेदी महास्त्रादिकं प्राप्तो मित्रमथाकृतौ वृणमुनिं प्राप्यागमस्वाश्रमम् आखेटोपगतोऽर्जुनः सुरगवी सम्प्राप्तसम्पद्गणैः त्वत्पित्रा परिपूजित पुरगतो दुर्मन्त्रिवाचा पुनः गां क्रेतुं सचिवं ययुङ्क्त कुधिया तेनापि रुन्धन्मुनिप्राणक्षेप सरोषगोगतचमू चक्रेण वत्सो हृत शुक्रोज्जीविततातवाक्यचलित क्रोधोदसख्या समं बिभ्रद्ध्यात् महोदरोपनिहितं चापं कुटारं शरान् आरूढः सखवाहयन्त्रकरतो माहिष्मदीमामिषन् वाग्भिर्वत्समुदाशुषि क्षितिपतो सम्प्रास्तुता सङ्गरम् पुत्राणामयुतेन सप्तदशभिश्चाक्षौहिणीभिर्महासेनानीभिः अनेकमित्रनिवहैर्व्याजृम्भिता योधन सद्यस्त्वत्ककुटारबाणविदलन्निःशेष सैन्योत्करो भीतिप्रधृतनष्टशिष्टतनयस्त्वाम् आपदद्देहयम् लीलावारितनर्मदा जलवलल्लङ्केशगर्वापः श्रीमद्बाहुसहस्रमुक्तबहुशस्त्रास्त्रं निरुन्धन्नमुं चक्रे त्वय्यत वैष्णवेऽपि विफले बुद्ध्वा हरिं त्वां मुदा ध्यायन्तं चितसर्वदोषमवधि सोगात् परन्ते पदम् भूयो मर्षित हेहयात्मजगणैस्ताते हते रेणुकामाज्ञानां हृदयं निरीक्ष बहुशो घोरां प्रतिज्ञां वहन् ध्यानानीत रथायुधस्त्वमकृता विप्रद्रुह क्षत्रियान् दिक्चक्रेषु कुटारयन् विशिखयन् निक्षत्रियां मेदिनीम् तातो जीवनकृन्नृपालककुलो त्रिसप्तकृत्वो जयन् सन्तर्प्यात समन्तपञ्चकमहारक्तहृदोगे पितॄन्
यज्ञेक्ष्मामपि काश्यपादिषु दिशन् साल्वेन युध्यन् पुनः कृष्णो मो निहनिष्यतीति शमितो युद्धात् कुमारैर्भवान् न्यस्यास्त्राणि महेन्द्रभूभृति तपस्तन्वन् पुनर्मर्जिताम् गोकर्णावधिसागरेण धरणीं दृष्ट्वा अर्तितस्तापसैः ध्यातेश्वासधृतानलास्त्रचकितो सिन्धुं स्रुवक्षेपणादुत्सार्यो धृतकेरलो भृगुपते वातेश संरक्ष माम्.